ले छोटी बड़ी बाहणो, बहू बेटियो, तुलसी माता की ओर कह दियो अर सुणियो, लाइक जरूर करियो। एक साहूकार था, तो वो खेत का काम करया करता, खेत का काम करया करता, तो उसके दो बेटे हो गए। दो बेटे हो गए, तो एक तो पढ़ा लिखा अच्छा अर एक कोनी पढ़ा। तो उसका बेचारे का जी बळे जांदा, भाई यो कोनी पढ़ा, तो बड्डा का ब्याह कर दिया, छोटा का भी ब्याह कर दिया। बड्डा का तो आगी अच्छा बढ़िया घर की, धन आळे घर की आगी, वो तो अच्छा पढ़्या लिख्या, नौकरी भी लाग गया, अर वो नौकरी कोनी लाग गया, वो खेत खात का काम करे बेचारा, दिहाड़ी करे। कोई दिन पाछा साहूकार तो पूरा लिया, उसका तो किमे कोनी रहा धन, धन कोनी रहा, तो वो तो अपने जागे ना। अर बाबू कहण लागी बड्डी, न्यू बोली के ला, ला, कही तो बाबू जीवा था, अर बोली के मैं सिर में बैठी थी, मेरा आदमी की कमाई खाओ तामी बोल्या, तमने तो कमाण की जरूरत कोनी पड़ेगा, तो मैं न्यारी होंगी, न्यारी होंगी तो तमने कमाणा पड़ेगा। तो वा तो न्यारी होण लागी, न्यारी होण लागी तो बढ़िया घर आप ले लिया, टूट्या फूट्या घर छोटी ने दे दिया। वा अच्छी थी, गरीब घर की थी, संस्कारण थी, पूजा पाठ करया करदी, तुलसी में पाणी घाल्या करदी, कहाणी कह्या करदी। तो उसके न्यू कोनी थी मन में, भाई मन्ने कोनी दिया, वा आपकी ठंडी थी। तो बर्तन बांटण लागी तो मोटे मोटे बर्तन, बढ़िया बढ़िया बर्तन आप ले लिए, उसने टूटे फूटे दे दिए, फिर भी कोई बात नहीं। बोली, ले या सासू है, या भी तू ही ले जा, जाके न्यारी हो जाओ, या ले। तो बेचारी वा तो के करे, आई तुलसी का गम था नी, वो बिड़ला तो वो उसके कानी आ गया। वा न्यू कह दिया, मेरा घरां नै बड़न की कोई जरूरत कोनी, तो ये तुलसी में पाणी घालण को कर जा। रोज मुश्किल हो गई, कातक का महीना लागण नै हो रहा। तो कातक का महीना लाग्या, उदन जागे ना बोल्या, दीदी, बोल्या की, बोल्या, तू तो तुलसी में पाणी घालै कोनी, अर यो गमला मन्ने दे दे, तो मैं तुलसी सींच ल्यूं। बोली, ले जा, ले जा, बोली, मन्ने कोनी चाहिए। तो वो गमला ले गए, वा आगी, वा राजी होगी। राजी होगी तो अपने खूब कातक लाग गया। वा तो सवेरे पहली नहा धो के अंधेरा ही, अर तुलसी सींच के ना, अर वा तो नहर में पाणी, पहली नहर में गई नहाण नै, ओड़े नहा धो के आगे तुलसी सींची, कहाणी कही पांचों, पांच कहाणी सुणनी होवे तुलसी माता की सारी। तो वा तो तुलसी माता के अंदर खूब सींचे, खूब सींचे तो तुलसी के धोरे बैठ के कहाणी कही, कहाणी कही तो उसका सारा थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा धन होण लग गया। और उसका टोटा आण लग गया, उसका टोटा आण लग गया, उसने नौकरी तै काढ दिया, नौकरी तै काढ दिया। फिर भी वा मन में सोची, या तुलसी सींचे है या कोई टोणे टपोणे करे। तो वा तो अपने तुलसी का पेड़ा पाड़ के ना, और बाहर नै गेर आई गंदा नाला में। और वा नहा धो के आई, नहा धो के आई तो देखा तो तुलसी का पेड़ा तो बाहर नै पड़्या। न्यू सोच्या कण गेर दिया, बेरा कोनी। वा ल्या के ना पेड़ा अर अपने बो दिया उल्टा अर पूजा पाठ कर ली। कहाणी कह ली तुलसी की, पांचों कहाणी कह ली। पांचों कहाणी सुण के ना आपका चाह पाणी पी लिया। फिर दूसरा दिन नहाण गई, नहाण गई तो अपने तो मन में सोची, तो बो लिया ना। तो दूसरे दिन के करया, वा तो सवेरे उठती अर बस पेड़ा पाड़ के ना रे दूर गेर आई कड़े, उसने पाया ही कोनी, पाया कोनी तो बेचारी सोगी। सोगी तो तुलसी माता सपने में दिखी उसने, बोले, कोई बात नहीं, जो तू नहा के आवे ना, ओड़ा मेरा गमला है, अर ओड़ा सींच जाया कर, अर लेके भीतर लाग जाऊंगी तेरा खाट के बाहर बाहर को। तो वा तो खाट के बाहर बाहर को लाग गई, ओड़ा नहाण जाने, ओड़ा जागे ना अपने नदी का किनारा, ओड़ा बिड़दा, ओड़ा भी सींच जावे, घरां आके भी सींच ले। तो उन मन में सोची, या तो भूखी मरदी मरी कोनी, या तो तुलसी सींच के रोटी खा, तुलसी कहाणी सुण के ना फिर रोटी खा री, इतने कोनी खा। तो वा बोली, हाँ ये, तू इब रोटी क्यूकर खाया? बोली, ना दीदी, मैं तो रोटी कोनी खाऊं न्यू। बोली, मैं नहाण जाऊँ, ओड़ा गमला है तुलसी का, ओड़ा सींच के आऊँ, अर मेरा बोली घर में है। बोली, मेरा खाट का बाहर बाहर लाग रही है। मन में सोची, कोई बात नहीं, तड़का जाइए तो तू नहाण ना, इतना तेरा खाट का बाहर बाहर आला तो कोनी पावे। वा तो सवेरे जागे ना, अर वा खाट का बाहर बाहर आली सारी तुलसी पाड़ के ना, अर पैर तले चींथ चींथ के ना, अर बाहर नै गेर आई, बाहर नै गेर आई, इतना वा तो आंधी भी होगी, अपना अधरंग आ गया, अधरंग आ गया तो वा तो पड़ी, पड़ी तो वा आई बेचारी, बोल्या, के हो गया दीदी? बोल्या, बेरा कोनी, मन्ने तो दिखा कोनी, मेरा अधरंग आ गया। तो वा लागी सेवा पर, सेवा पर लागी तो वा न्यू बोली, पंडित बुलाओ, दिखावां दीदी ने। तो वन वो उसका देवर पंडित बुलाए, दिखाए, तो न्यू बोले, भैया तो तुलसी माता का क्रोप लाग रहा है इसने तो कह। अर या तो तुलसी माता इसका हाथ तै पाड़ी ओड़ी है। या तुलसी माता की कोए पाणी घालै अर वा उस तै या नहावै नी, जद जागे नै या ठीक होवै। तो बेचारी वा तो छोटी थी, वा छोटी देवराणी अच्छी थी, वा तुलसी में पाणी घाल के सींच के न वो पाणी ल्याके उसनै नुहावै। उसनै नुहावै तो वा ठीक होण लागी, उसकी आँख आगी। आँख आगी तो वा बोली, बोली के उसका गलगा लाग के रोई। न्यू बोली, बेबे, मैं तो तेरी तुलसी पाड़ी, अर तू देख मेरी कितनी सेवा करी, अर म्हारा कितना टोटा आ गया। ये बोली, मैं भी सेवा करूंगी तुलसी की। तो वा भी सवेरे सवेरे नहाण जा, अर अपने तुलसी की पूजा पाठ करै, तुलसी की कहाणी सुणै, पीपल पथवारी की सुणै, गणेश जी की सुणै, सारी पांचों कहाणी वा भी सुणै। तो वो नौकरी लाग रहा था, उड़ै तो नौकरी लाग गई उसकी, उसनै धन हो गया, टाबर आच्छे पढ़ण लागे, उस आले टाबर भी आच्छे पढ़ण लागे। तुलसी माता की जो कोई कहाणी सुणेगा, तुलसी माता नै कोई सींचेगा, तो इतना धन हो जाएगा। देखो, सारां नै तुलसी सींचणी चाहिए। एक महीना तो खूब तुलसी नै कहाणी सुणनी चाहिए। न व्रत करै, न नहीं हो तो भी कहाणी जरूर सुणनी चाहिए। अर कहाणी सुण्या करो, मेरी कहाणी लाइक करो, या तुलसी माता की कहाणी है। हे तुलसी माता, मेरी मनोकामना पूरी करिए।